वेलकम बैक नाज़रीन। हाणे तव्हांजी मुलाक़ात असां कहिड़ी सिंधुजाई सां कराइण वञूं पिया जेका PhD आहे हिकिड़ी अहिड़ी ज़बरदस्त क़िस्म जी फील्ड में जंहिंमें अॼुकल्ह तमामु छोकिरियुनि न्याणियुनि जो ख़्वाबु हुजे थो त हू उन सब्जेक्ट में PhD कनि ऐं पंहिंजा ख़्वाब साबिया कनि। सो तव्हांजी मुलाक़ात असां कराइण वञूं पिया डॉक्टर सना तामी सां जेका असिस्टेंट प्रोफेसर आहे डिफरेंट यूनिवर्सिटीज़ में ऐं उन्हनि PhD कई आहे हिकिड़े ज़बरदस्त सब्जेक्ट में। So STEM जंहिंखे असां चऊं पिया, she is one of the youngest scholars who has completed PhD in STEM at the age of 29 years। जी हाँ, 29 years जी एज में PhD STEM में कंप्लीट करण नाज़रीन का मज़ाक न आहे। ऐं असांजूं न्याणियूं जॾहिं अहिड़नि शोबनि में PhDs कनि थियूं ऐं हू सुठो मक़ाम हासिल कनि थियूं त ज़ाहिर आहे पोइ उन्हनि जूं कहाणियूं जेके आहिनि ॿुधण वठां हुजनि थियूं त हुननि इहो मक़ाम ऐं इहा कीअं पंहिंजो तालीम हासिल कई, कीअं पंहिंजा ख़्वाब साबिया कया त जीअं ॿियूं न्याणियूं बि उन्हनि मां इंस्पिरेशन हासिल करे सघनि। अस्सलाम वालेकुम डॉक्टर सना, थैंक यू वेरी मच फॉर जॉइनिंग अस। ऐं तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां असांखे जॉइन कयो। जेका बि सिंधुजाई असांखे जॉइन कंदी आहे उन ते असांखे तमामु घणो फ़ख्रु हूंदो आहे त हू जीअं पंहिंजे वालिदैन जो ऐं समूरे मुल्क जो नालो रोशन करे रही हूंदी आहे। सो सना, मूंखे ॿुधाइजो अवल त तव्हांजो तालुक़ कहिड़े ज़िले या शहर खां आहे ऐं उन खां अलावा तव्हां पंहिंजे इन सफ़र जी शुरूआत कीअं कई, अहिड़े ॾुखे सब्जेक्ट में PhD कई आहे। कीअं तव्हांखे महसूसु थियो त ही इन सब्जेक्ट में तव्हांखे PhD करणु घुरिजे ऐं इन में ई तव्हांखे अॻिते वधणो आहे, प्लीज़ ॿुधाइजो। Wonderful introduction. I believe the ones who recognize and acknowledge the efforts of yours are the ones who has a big heart. So I would really thank you for such wonderful Thank you, Sana, for joining us. Thank you so much. Basically, I am Hyderabad born. I belong from Hyderabad. But after a few years, we came here in Islamabad. So basic university studies and schooling, college, everything is from here. Then obviously, early years done, metric FSC, so I was a bit good in physics and maths and everything. So unka through interest then I did my BS in electronics, mainly in electronics. Then I BS करे तांजी life जेकी है वो stop पहुंच इंडिया मुझे क्या So how did the PhD engineering में ही कही है ना? Electronics, yeah. It's not engineering, basically it's BS electronics in honors. Okay, so electronics. Specialization is in electronics. So and after that obviously तांके तजस्सुस हुआ था अन्य कुछ कयो पाकिस्तान में electronics की इतनी market को नहीं, especially for female. So I decided to go for CSS. So I attempted for CSS twice. और उनमें भी जाहिर गला मुझे मूल तरीके से पसीरा है ना मिली, yes इल्म मिलियो, काफी exposure मिलियो, ताकि पनी पान के एक्सप्रेस क्यों था, मतलब ताने जो पॉलिटिकल डायनामिक्स हैं वो किए एक्सपेंड हैं थी, obviously वो different studies and more than technical. So with that my master's भी start करे छे, but obviously I was not very much satisfied with my careers and my. अच्छा, BS भी तो इलेक्ट्रॉनिक्स में कही हुई? जी, BS मुझे इलेक्ट्रॉनिक्स में हुई, तब वो मां CSS ला अटेम्प्ट किया, but with that मैं मास्टर्स में इनरोल करे चुकी है इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग में। और मास्टर्स तव्हां कहिड़े सब्जेक्ट में कयो? इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग। ओके, ठीक। पोइ उतां तव्हांजो सफ़र केॾा? जी जी प्लीज। जी, उनमें इहो हो त मां गॾु CSS ला अटेम्प्ट ला तयारी कर सघी सेंटर सुपीरियर सर्विसेज ला। अच्छा, जॾहिं तव्हांजी पंहिंजी इलेक्ट्रॉनिक्स जी फील्ड तमामु ज़बरदस्त हुई त तव्हां CSS करण जो कीअं आहे, छो सोचो? छा कोई घर वारनि जो दबाव त न हो या सोसाइटी जे प्रेशर जे करे तव्हां CSS अटेम्प्ट करण वञो पिया, त तव्हां पंहिंजी फील्ड खे अॻिते छो न पिया वधाइण चाहियो? Basically there were two main reasons. Obviously I always wanted something with my name, right? वो BS है उनमें क्यों, but electronics में ना पाकिस्तान में इतनी मार्केट ना है, okay, we don't manufacture ना जॉब्स हो इतनी जरी जॉब मार्केट में मां बेस। तो with that I मुझे एक हमेशा दिमाग में हूँ तो I should not give gap within my skills and education as well. मुझे अगर महीनों भी गैप अची वेंदो त मूंखे हिकिड़ी एंशियस सिचुएशन शुरू थी वेंदी त आई शुड डू समथिंग। त पोइ मूं मास्टर्स में ओॾी महिल एडमिशन वठी छॾियो। विद दैट ऑब्वियसली CSS जी तयारी लाइ इहो त हिकिड़ी एम्पावरमेंट अची वेंदी, यू कैन डू समथिंग फॉर यू, फॉर योरसेल्फ एंड कंट्री एज वेल। ऑब्वियसली इट्स अ बिग रिस्पांसिबिलिटी, बट उनजी तयारी जे दौरान काफ़ी सारा जेको आहे न ज़ाहिर ॻाल्हि आहे तव्हांजो ज़हन खुलंदो आहे, तव्हांखे हर शइ जे बारे में ख़बर पवंदी आहे, यू गेट टू नो अबाउट द इंटरनेशनल रिलेशंस। And then I opted my own subjects, physics and maths, when I was preparing for CA. But obviously, उनमें मना करे सके
मास्टर गॾोगॾु हले पियो, समहाउ मुंहिंजे मास्टर्स में थोरो डिले अची वियो ऐं सही मुंहिंजी रिसर्च थोड़ी सी ॾुखी हुई। पोइ हुन ॾुखियाई में मूंखे करे करे ख़बर पई त मशीन लर्निंग या न्यूरल नेटवर्क्स जेके आहिनि उहे हाणे अॻियां फ्यूचर उहो आहे। ओके पोइ मुंहिंजे जॾहिं मास्टर्स कंप्लीट कया, आई वाज डूइंग जॉब एज वेल विद दैट। पोइ आई डिसाइडेड कि मां या पोइ थर्ड अटेम्प्ट कयां सीएसएस जो, या पोइ मां अहिड़ी शइ कयां जेके हमेशह मुंहिंजे नाले सां गॾु रहंदी। ओके त पोइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे, ॾिसो हिकिड़ो नालो तव्हांजो हूंदो आहे, हुन खां पोइ हिकिड़ो नालो तव्हां पाण ठाहींदा। त सही उहो जेको आहे न कि मुंहिंजे दिमाग़ में हमेशह शइ हूंदी हुई त आई शुड हैव समथिंग विद माय नेम, सो आई वेंट फॉर पीएचडी। सो इन सफ़र में तव्हांजो केरु मेंटोर हुयो जेको तव्हांखे मुसलसल गाइड करे पियो? वॉज इट फ्रॉम योर पेरेंट्स साइड, या उन खां अलावा को न को हूंदो आहे अहिड़ो मेंटोर जंहिंखे माण्हू ॿुधंदो आहे, उनजी गाइडेंस मुसलसल वठंदो ईंदो आहे? त तव्हांजे हिन सफ़र में कंहिं तव्हांजो सभ खां वधीक साथ निभायो, या तव्हां पाण ई पंहिंजो पाण खे गाइड ॾिसो कयो पिया? यू आर योर ओन सपोर्ट। ॾिसो yeah, thank you. Actually what happens that ॿ शयूं हूंदियूं आहिनि। मां उन्हनि छोकिरियुनि खे इलाही बहादुर सम्झंदी आहियां जेके पंहिंजे ओन ते अॻियां वधनि थियूं आहिनि, जिन्हनि जी फैमिली जी सपोर्ट कोन हूंदी आहे। आई एम वेरी फॉर्चुनेट that my family always supported me, especially obviously my father. He wanted to see me that she should do something big. Big जो मतलब ये होना है to make big money, but you know with the sense of empowerment that I can make my own decisions as well. And obviously मां ॾिसो मां जी तारीफ़ हर को कंदो आहे, मां त कंदसि, मुंहिंजी माउ खां बग़ैर त ॿियो को आहे कोन जेको तव्हांखे सपोर्ट करे। लेकिन जेके तव्हांजे घर में मेल हूंदा न तव्हांजा, त उन्हनि जो वॾो रोल हूंदो आहे हिकिड़ी फीमेल जे पोयां या धीउ जे पोयां या ज़ाल जे पोयां, त उनखे सपोर्ट करणो। ऑब्वियसली माय फादर इज सो तव्हांजो चवण जो मक़सदु आहे तव्हांजे वालिदैन मां, माउ ऐं पीउ मां, तव्हांजे फादर तव्हांखे वधीक सपोर्ट कयो आहे? न मां उन्हनि लाइ थैंक्स लाइ लफ़्ज़ असल में चवण पई चाहियां। ॾिसो मां त कंदी न, उहा त हर मां कंदी आहे, का अहिड़ी मां कोन हूंदी जेकी सपोर्ट न कंदी। ऐं उन्हनि लाइ असां स्पेशल डे, मदर्स डे हूंदो आहे, वी ऑलवेज यू नो मेक फील हर स्पेशल। बट पीअर जेके हूंदा उन्हनि लाइ घटि जेको आहे न, उन्हनि खे एप्रिशिएट कयो वेंदो, उन्हनि खे फॉर ग्रांटेड वठियो वेंदो हमेशह that they have to do this. So वालिद माइट तव्हां मोहसिन बबर साहब जी तारीफ़ करे रहिया हो। जी जी वर्ल्ड शुड नो दैट यू आर हिज डॉटर, ऐं तव्हांजो ख़ैर पंहिंजो तारुफ़ आहे, इन में को शक न आहे। मोहसिन साहब असांजा तमामु सीनियर सहाफ़ी, त असांखे बि गाइडेंस प्रोवाइड कंदा रहंदा आहिनि, पर ज़ाहिर आहे तव्हांजो हिकिड़ो पंहिंजो तारुफ़ आहे ऐं इन जे लाइ असां तव्हांखे इन प्रोग्राम में दावत ॾिनी आहे। सो तव्हां जेको आहे उन्हनि जे लाइ कुझु लफ़्ज़ चवणु चाहियो पिया, त उन्हनि तव्हांखे मुसलसल सपोर्ट कयो, का ॾुखियाई आई तव्हांखे? बिल्कुल आई, मूंखे ॾुखियाई आई, प्लीज उनखे थोड़ो एक्सप्लेन कजो। ॾुखियाई जी तरफ हाँ, but I want to finish one thing as well, that all males in my life, my father, my brother, my all uncles, my even brother-in-law, my father-in-law, my husband, they all are my you can say mentors, because इन्हनि सभिनी फिगर्स मां हिकिड़ो बि माण्हू तव्हांखे सपोर्ट न करे न त ॾाढो मुश्किल थी वेंदो आहे कुझु बि करणु। That's true. मां सम्झां थी त उहे छोकिरियूं जेके इन्हनि जी सपोर्ट जे बग़ैर कुझु कनि थियूं, मुंहिंजे ख़्याल सां उन्हनि खे तराजे ते असीं पेश करणु। सही। सो पीएचडी जे सफ़र जे दौरान तव्हां शादी बि कई, पंहिंजी ज़ाती ज़िंदगी ऐं पंहिंजे वर्क खे तव्हां बैलेंस कीअं कयो पिए? पीएचडी व्हेन आई स्टार्टेड इट, तॾहिं मां बिल्कुलु हिकिड़े दिमाग़ में रखियो त मूंखे फ़िलहाल कंहिं अहिड़ी शइ में न आहे वञिणो जंहिंमें मुंहिंजी पीएचडी खे थोरो सो बि मतिलबु डिस्टर्ब थी वञे। ऑब्वियसली व्हेन यू आर थिंकिंग अबाउट समथिंग या का companionship के बारे में सोचो था तो it's a big responsibility as well. So I decided to go for my PhD and then मां जो last stages में जॾहिं तव्हां बिल्कुलु PhD जी रिसर्च कंप्लीट करे छॾंदा हो ऐं थीसिस सबमिशन जी तरफ़ हूंदा हो त तव्हां you can think over things. So then वरी ॿी ॻाल्हि आहे त इहे नसीबनि जी ॻाल्हि हूंदी आहे त then I got married in my last semester, then I had my baby as well. So and after that I got my degree. सही। अच्छा, जेकॾहिं हिन हाणे जेके तव्हांखे काफ़ी न्याणियूं ॾिसी रहियूं आहिनि ऐं हू ॼाणणु चाहिनि थियूं, तव्हां जेकॾहिं उन्हनि खे को पैगाम ॾियणु चाहियो त जेकॾहिं इलेक्ट्रॉनिक्स जी तरफ़ अचणु चाहिनि थियूं त हिन में हिन जो छा स्कोप आहे, ऐं हो जेकॾहिं अचनि त छो अचनि, या छा हिन में कहिड़ी अहिड़ियूं अट्रैक्टिव शयूं आहिनि? जीअं तव्हां शुरू में ॻाल्हि कई त एतिरो ख़ासि हुन टाइम मार्केट न हुयो, पर हाणे इज़ इट द फ्यूचर? तव्हां डीप लर्निंग में बि असां तव्हांखे ॾिठो आहे काफ़ी सेमिनार्स अटेंड कंदे ऐं सिखिया ॾींदे तमामु स्टूडेंट्स खे। सो छा चवंदा तव्हां हिन बाबति? अॼु जूं छोकिरियूं जेकॾहिं इलेक्ट्रॉनिक्स जी तरफ़ अचनि त छो? अच्छा, ॿ शयूं आहिनि हिन में।
since I'm working as an assistant professor and as an educator as well, त मतलब जेके education में आजकल जेके डिग्री promising आहिनि, it's not necessary that you should have a PEC number. पाकिस्तान इंजीनियरिंग काउंसिल में तव्हां जेको नंबर हुजे या त इलेक्ट्रॉनिक्स या इलेक्ट्रिकल में मेनली था वञनि, ॾिसो हाणे या AI जो दौर, ठीकु आहे, बेसिकली तव्हां अगरि BS कयो था कंप्यूटर साइंसिस में, AI में, साइबर सिक्योरिटी में, डेटा साइंसिस में, these are the promising fields right now. Even after bachelor's you can earn. अगर तव्हां अर्निंग पर्पस लाइ कयो था त छो हुन खां पोइ त जॉब मार्केट इलाही सुठी आहे। ॿी ॻाल्हि आहे त इफ यू हैव अ गुड स्किल, तव्हांजो को हिकिड़ो बि स्किल सेट में सुठो आहे, प्रोग्रामिंग में, पाइथन में, डेटाबेस में, त तव्हां फ्रीलांस करे सघो था। ऐं कुझु ख़वातीन असांजो अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेके घर खां ॿाहिरि नथी वञणु चाहिनि पंहिंजे कंफर्ट ज़ोन खां, so they can earn at home as well. So these are the few degrees which I think that every girl should go for. ॾिसो हाणे डॉक्टर इंजीनियर वारो दौर कोन्हे, ऐं ज़रूरी न आहे त सिर्फ़ इहे ई फील्ड आहिनि इन्हनि में वञे। दे आर वी हैव वास्ट एरियाज़ राइट नाउ। IT आहे, तव्हां IT में कीअं वञी सघो था। सो बेसिकली ग्रिप ऑन AI, कि AI में बि काफ़ी सारियूं अॻियां खां सब फील्ड्स आहिनि न, त कंहिं बि में के हिकिड़ी में तव्हां ग्रिप हासिल करे छॾियो ऐं तव्हां हुन खां पोइ डिजिटल मार्केटिंग में थोरो कुझु कयो, ताकि तव्हां हिकिड़ो न वर्सेटाइल तव्हांजो प्रोफाइल थी वञे। एंड नेवर गिव अ गैप इन योर प्रोफाइल। ॾाढो हार्म कंदो आहे तव्हांखे, कीअं न कीअं करे तव्हां नंढी नंढी शइ बिल्कुलु कयो, ऐं अगरि गैप आहे बि त हुनखे हिन तरीक़े सां तव्हां शो कयो त दैट आई एम लर्निंग स्किल्स दीस डेज, सो दैट्स व्हाई आई टुक अ गैप। ऐं छो कि इहो प्रोफेशनली इट डजंट साउंड गुड, नो, व्हेन अ फीमेल सेज दैट मां डोमेस्टिक रीजंस की वजह सां गैप ॾिनो, हीअं थी वियो या हू थी वियो, इहा मुंहिंजी हिकिड़ी एडवाइस हूंदी, बिकॉज़ आई हैव ऑल्सो फेस दिस थिंग during my pregnancy as well. Okay. So this is the advice which I want to give to every female. ये तमामु सुठी सजेशन ऐं एडवाइस आहे उन्हनि छोकिरियुनि जे लाइ जेके अॻिते वधणु चाहिनि पियूं। काफ़ी ज़ाहिर आहे डोमेस्टिक इशूज़ जे करे उन्हनि खे कुझु गैप्स बि ॾियणा पवंदा आहिनि। सो हाणे वधीक ॿियो तव्हां छा पैगाम ॾियणु चाहियो पिया? तव्हां पंहिंजी PhD पाकिस्तान मां ई कई, छो त अक्सर करे हिते ॿार ऑप्ट कंदा आहिनि नौजवान त हू ॿाहिरां वञी करे PhD कनि, इन में को फ़र्क़ु हुजे थो या तव्हां छा सजेस्ट कंदा एज अ PhD होल्डर त किथां करणु घुरिजे? Actually, when I decided to move, so I had funds. more funds हुआ, इहो हिकिड़ो वॾो टॉपिक आहे, हिन ते अलॻि तरीक़े सां ॻाल्हि, जंहिं ॿार वटि या जंहिं फैमिली वटि एजुकेशन ते फंड्स आहिनि न, त उन्हनि खे लॻाइण घुरिजे। डोंट वेट फॉर द स्कॉलरशिप, ठीकु आहे। फीमेल्स जे ॾिसो डायनेमिक, दे आर वेरी वेरी डिफरेंट, मतलब ॿिए दुनिया जे हिस्सनि मां। एशियन फीमेल दे गो फ्रॉम डिफरेंट डोमेस्टिक डायनेमिक्स। तो अगर उन्हनि वटि फंड्स आहिनि, उन्हनि जी फैमिली प्रोग्रेसिव आहे, तो प्लीज तव्हां जेको आहे एक्स्ट्रा विगड़ शादियुनि ते पैसा न लॻायो, तव्हां एजुकेशन ते लॻायो एंड जस्ट मूव। बिकॉज ॿाहिरि PhD करण जो इहो हूंदो आहे, मां आई डिड माय PhD फ्रॉम मलेशिया, तो मां 3 साल जे अंदरि अंदरि पंहिंजी PhD जेको आहे न कंप्लीट करे चुकी हुयसि। हिते छा आहे, ऑब्वियसली दैट quality of education is very good in Islamabad and Karachi as well in Lahore, but the thing is that they drag you because they don't have funds for your publications. So it's better if you have funds, यहाँ तव्हां वटि को एसेट आहे, जेको एजुकेशन खां वधीक ॿियो को एसेट कोन्हे। अगरि तव्हां एजुकेटेड आहियो ऐं तव्हांखे अॻियां हायर एजुकेशन लाइ वञिणो आहे, तव्हां कीअं न कीअं करे कयो, बाक़ी रस्ता अलाह सां पाण खुलंदा, वसीला खुलंदा आहिनि, पोइ तव्हां फ़र्क़ु पाण ॾिसंदो, साॻियूं शयूं, साॻियो एसेट वरी कुझु सालनि में वापसि अची वेंदो। So I really suggest कि अगर जंहिं वटि फंड्स आहिनि, जेके केपेबल आहिनि, तो उहे प्लीज पंहिंजी एजुकेशन ते लॻायो। वेरी वेरी स्पेसिफिक तव्हां इहा शइ बि असांखे काउंट कराई आहे। अच्छा सर, ॿियो हिकिड़ो आख़िरी सवाल ऐं मैसेज त आख़िर में तव्हां खां वठां थी। अॼुकल्ह जेके PhD कंदड़ नौजवान आहिनि उहे कंप्लेन कनि पिया त उन्हनि खे जॉब्स न मिलनि थियूं, छा तव्हां सम्झो पिया त वाकई में मार्केट में PhD होल्डर्स जे लाइ जॉब्स जी खोट लॻी पई आहे? इहो तव्हां बिल्कुलु ॾाढो सुठो क्वेश्चन रेज़ कयो आहे, because obviously when I completed my PhD and before that even when I was finding the job, मूंखे PhD खां पोइ वधीक स्ट्रगल करणी पई, क्योंकि I had a notion that I have done my PhD from Malaysia and I'll come back and I will be having a super fancy job over here, but somehow उहो तो थियो, मूंखे वधीक स्ट्रगल करणी पई पंहिंजे सब्जेक्ट, मतलब even saturation खोड़ा, because we have lots of PhDs in academia these days. So तव्हांखे पंहिंजी जगह ठाहिण में इलाही ॾुखियो थींदो आहे। चलो ठीकु आहे, जगह मिली बि वई त दे आर नॉट वेरी मच वेल पेड। ऑब्वियसली त हिकिड़ो माण्हू ॿाहिरां या इवन पाकिस्तान में तव्हां PhD कयो था, 21 years of education you are giving and you are putting your efforts and you are not paying good, त पोइ उहो हिकिड़ी डिसअपॉइंटमेंट थी वञे पई न। बिल्कुलु
जी, that's true. That's true. The market is very much saturated. But if you are good, you are skillful, you can go for हाँ online त पोइ things त as well. ऑपॉर्चुनिटीज़ But जी का obviously, खोट कोन आहे, इहा तव्हां सही चओ था। बाक़ी हीअ त असां ओवरऑल जी ज़ाहिर जी आहे ॻाल्हि कयूं पिया, उहो त स्पेस हम्म, ऑटोमेटिकली ठही ईंदो आहे जॾहिं तव्हां केपेबल हूंदा आहियो, ऑपॉर्चुनिटीज़ पाण ई निकिरी ईंदियूं हम्म। आहिनि। सो आख़िर में छा तव्हां अगेन मैसेज ॾियणु चाहींदव उन्हनि तमामु न्याणियुनि खे जेके हिन वक़्तु तव्हांखे ॾिसी रहियूं आहिनि? जी मुझे हिकिड़ो मैसेज रहंदो, बल्कि उन मैसेज में ही काफी वो आहिनि। ऑब्वियसली वी आर लिविंग इन एन एरा वेयर सोशल मीडिया इज वेरी मच सैचुरेटेड एंड यूज्ड। तो प्लीज सोशल मीडिया के तव्हां अगरि सुठे तरीके सां यूज़ कयूं त उहो इलाही बेनिफिशियल आहे, रादर देन वेस्टिंग योर टाइम ऑन इट। ठीकु आहे, उहो तव्हांखे वेस्ट थो करे पियो। ऐं प्लीज पंहिंजी एजुकेशन ते ध्यानु ॾियो, बाक़ी सभु शयूं सेकेंडरी आहिनि, उहे अची वेंदियूं ज़िंदगी में, उहे कॾहिं न कॾहिं ज़रूर ईंदियूं। ऐं अगरि विद दैट अगरि तव्हां बिल्कुलु मां पेरेंट्स खे बि जेको आहे न अॼुकल्ह जे उन्हनि खे बि एडवाइस करणु चाहींदसि, अगरि उहे पंहिंजी अर्ली एज खां पंहिंजे ॿारनि खे, छोकिरनि खे, छोकिरियुनि खे, ॿिन्हिनि खे अगर वो को ना को स्किल सेखारनि, whether it's digital marketing, whether it's any राइट coding, programming, here ही खां सेखारनि, या entrepreneurship as well. They should know that how to do a business, how to sell things right now. Here हिनी एज का तो वो इंशाल्लाह कुछ सालन में उन्हनि खे वॾी फैंसी डिग्री जी जरूरत कोन पवंदी। बैचलर्स would be enough for them. They are skillful. So skills matter a lot these days. राइट राइट And राइट obviously for females, primarily they need recognition, because I was one who recognition for Pepe. So that's why I own this thing. थैंक यू वेरी मच सना। अगेन मां चवंदसि त तव्हां ते असांखे तमामु घणो फ़ख़्रु आहे। तव्हां ॾाढो क्लियरली पंहिंजे आइडियाज़ खे, पंहिंजी ॻाल्हि खे रखी विया ऐं जेके सजेशन्स तव्हां ॾिनियूं उहे काफ़ी शार्प सजेशन्स हुयूं। ऐं उमेदु कयूं था त तमामु जेके न्याणियूं या जेके छोकिरा इनफैक्ट मेल्स में तव्हांखे ॾिसनि था, तव्हां मां यकीनन इंस्पिरेशन हासिलु कंदा ऐं कुझु न कुझु तव्हां मां सिखण जे लाइ मिलियो हूंदो। असांखे त ख़ैर तमामु घणो कुझु तव्हां वटां सिखण जे लाइ मिलियो, बीइंग फीमेल, जेके तव्हां ॻाल्हियूं कयूं पई डिग्री खे परस्यू करण जे लाइ, स्पेशली गैप्स वारी जेकी ॻाल्हि हुई। सो अगेन वी आर वेरी मच प्राउड ऑफ यू सना। थैंक यू वेरी मच फॉर जॉइनिंग अस। सो नाज़रीन, दैट्स इट फॉर टुडे। ऐं हीअ हुई असांजी संजा। ईअं ई जेकॾहिं वालिदैन पंहिंजी न्याणियुनि ते एतमाद कनि ऐं उन्हनि खे इनकरेज कनि तालीम हासिलु करण जे लाइ, त हू दुनिया बदिलाए सघनि थियूं। सो मुलाक़ात थींदी ईंदड़ हफ़्ते। अल्लाह हाफ़िज़।